ले बे, दूध भी उबल गया है, अर इब अपनी रोटी पो लूंगी। हाँ, ए रेखा, ए बेटी। हाँ माँ। बेटी, तू लहसुन दे, मैं रोटी घाल दूँ चूल्हे पर। पर माँ, मैं तो ना अपनी आप पो लूंगी, तू पोवेगी चूल्हे पर कोरा पे, और वो रोटियां में बास हो जाएगी, और इसे मोटे मोटे तू टिक्कड़ घाल लेगी। मेरा पसंद कोन्या, मैं तो अपनी आप पोकर आप खा लूंगी। बेटी, मोटे ना पोऊं, ठीक से की पो दूंगी मैं, इसी के मोटी, मैं पागल सूं मोटी पोऊंगी। ना, कोन्या मेरा पसंद आवे, मैं तो गैस पे ही घाल लूंगी। आए, या गैस फूकण लाग रही, बेटी म्हारा छुट्टी का ईंधन पड़्या सै। अरे मैं धर दे दो कोर लाके, इसी मोटी तो मलाई आवे। अरे मैं मार दूध हो जा। इसा क्या जुलम कर रही है तू, इसी क्या आग लाग रही सै? उस पे है ना, नरी तो बास आओगी, जब चाय बनाऊंगी दूध में ते, और ना दिन में वो पीण का रहे, उसमें बास हो जाए, मेरे बस का कोन्या, मैं तो गैस पे बनाऊंगी। चाले पाट गया बेबे, मेरे पर बस की कोन्या। आगी भाई होगी कती है बेबे। था, अक बेबे सब होवेगा, हैं, या तो बेबे कती भंड करण आली आगी। जमा माड़ा है भी न्यू कोन्या, अक ल्याड़ा तो सारत कर लूं। कती सब के गैस पर फूकै सै, न्यू भूखा दमी कर रही है कती ये। इसे चाले कर रहे सै, एक भी ना मानती। माँ। हाँ। के बात है? के बात भाई? अरे म्हारा कितना ईंधन पड़्या बेटा, छुट्टी का सा, सब के गैस पर करे है। अरे बेटा समझा दे ना। तू कह दे, माँ न्यू के वा बौली है, गैस पर करेगी, तू फिर कह न्यू करेगी। अरे कही थी मन्नै, न्यू बोली बांस आवा है मन्नै। ओ, चा करूंगी उसमें तो आवेगी, रोटी पोऊंगी उसमें तो आवेगी। माँ चिंता ना करा, मैं समझाऊंगा। अर उन्हें के बेरा पागल नै, मेरा बाप मरे पाछे क्यूकर मैं पाल्या अर क्यूकर आड़े तै तू ढूंढ नै ल्याई सै। ढूंढ नै बेटा, बहुत जमाना देखे, गंजा टाटरा हो गया, न्यू कती सारा धंधा। और दूसरी बात या, अगर तेरा मैं तो आड़े भाईचारा रहण भी ना देवे। रे मेरे काके था, वो तो मेरा फूफा, मेरी बुआ ठेल थी। हाँ। न्यू का न्यू रह गया ना, तो तन के बेरा कित के जाले जड़ा दे रे। उनने बहुत साथ दिया बेटा। तू चिंता ना करे, मैं समझा दूंगा। अच्छा बेटा, ले पाछे होका भरूंगा। आए देख, कती है ना रसोई में क्यूकर छाती पे आके चढ़ गई, मन्नै तो है ना कती आच्छी नहीं लागती या, और ना मेरा आड़े जी लागता कती है। के कर रही है? सुना है के? हाँ। वो अपनी माँ ने समझा ले। के बात हुई? मैं ना गैस पे दूध ताता करूँ थी, कती रसोई पे ने छाती पे आके चढ़ गई, क्या मतलब होया? हैं? कोई बात ना, मेरी माँ तेरी है, म्हारी है, म्हारी मरा सै और मेरी माँ का के दूसरा सै? देख। अक वा बेटी है, अक बेटी ने खातर मरा सै। देख मरे है, पर मैं तो अपने घर तक कती काम नहीं कर रही, और आड़े मैं सारा तक करूँ हूँ। कोई बात ना, मेरी माँ तो सारी हाण चूल्हा रप करया थी। अरे बेटा, या चल ना और भी करेगी, बावली लुगाई कमवाण सीख ले, ठीक सै, या म्हारा फायदा की का है। मन्नै ना बेरा फायदे नुकसान की, ठीक सै ना, और ना अच्छी लागती ना तो क्यों प्रथा करवाया था, मैं अपने घरा ठीक थी, और कह तो मैं इब चली जाऊं। देख, बड्डी बात पे नहीं पहुंचाते बावली, तो बावली है घणी है, और बाप कह के बेटी उठ जाया करे, आड़े नहीं तो और कितना था अरे, और देखे समझ जा, कोई ना म्हारी है म्हारी मरा सै, तेजी नहीं खाया करते। फिर एक बात बता, वो धुम्मे की रोटियां में धुम्मे की चाय बनावेंगे, वो दूध गेरेंगे, तो बास नहीं आवेगी, अपनी ये सुविधा आवत है। अच्छा, अच्छा, कर ले, तो रोला मत करा घर में, ठीक सै। के बेरा कै दिन की है मेरी माँ? मन्नै नहीं सवारी, या बता दी है, ना तो मैं किसे ने कहा करूँ, ना मेरे तो होता है। देख, सुहाण ना तो रोवेगी आड़े, किते जावे नहीं, ठीक सै। और कर ले जो तेरा करे, तेरा नाश सै फिर यू। रही रहेगी, मैं नाटती नहीं, टाइम पे रोटी दूंगी सबके ऊपर है ना। ये चाचा मेरे बस की नहीं है, या बता दी है तेरे रे। बावली लुगाई, बड्डा आदमी राजी रखना ना, दूध बिलो दे, न्यू कह दे घी काढ़ दे, घी काढ़ के न्यू कह दे चोपड़ दे रोटी। तूने बता दे, उसका हक मेरा है। देख, बेटा तो मैं उसका हूँ। बेटा तो उससे, पर बोला तो उससे की बोली है, ना इस वारी ते क्यों ब्याह करवा था? अन तो मन्नै उससे बात सुनी कुछ है, तो है भट भट करती पाई थी। पाई क्यों ना जबे? मैं जिस दिन बड़ी थी ना, उस दिन न्यू सोच कर बड़ी थी, अक सासू ना कती अपनी माँ मान कर खूब सेवा पानी करूंगी, पर है ना, या तो कती भी मन्नै बसण नहीं दे रही, या बता दी है। ठीक सै तो मेरे लत्ते धो दे। ठीक सै। गाम जाऊंगा मैं। मतलब जितनी छोटी अर उतनी है खोटी, या नहीं आओ काबू में। और बड़ी माँ का नाम ले लेंदा तो कती ये सब पावे दिया। भूंडे लत्ते करके ले आओ, जो भी आ रही सै, ये भी अब धोने पड़ेंगे। ये बेटी, ये बावली, ये इतना क्यों गेरा सै बेटी? बढ़िया सरसोई थोड़े हम दूध जाएंगे। ये कितना गेर दिया? मन्ने के कदे लत्ते धोए ना है, धुवाणे हो तो न्यूए धोऊंगी। ये धोए तो कोई ना, सबता डिब्बा दिया, देखे तन को कम कर दिया, ये इतना। ये अपने छोरे के लत्ते देख, देख, ये क्यूकर धोवेंगे, न्यूए धोवेंगे ये। बेटी, जब घणा बढ़िया है, थोड़ा गेरा करा, घणा सही होता। मन्ने के कदे लत्ते धोए ना है। ये क्यों नुकसान करने लागी सा घर में? देख ले। ये जुलम हो गया, भूंडा काम कर दिया तमने तो। देखिए बेटा, देख। अरे फिर तू कम गेर देंदी, के जुलम था, देखिए। आधी किलो सारा एक अपने कपड़े देख ले, क्यूकर धोवेंगे ये। बिहारिया जैसे हो रहे हैं। देख ले, क्या मैं क्यूकर कलेश करा। लत्ते धोए बेटा, देख ले तू। कि मैं काम कर ले, काम छाटेगी। कती न्यू बच बच का हाथ, बच बच का हाथ आड़े तई आई। माड़ा कम गेर लिया करे, कम उल्टा काढ दे, कद कुर्ता पजामा है। और के लत्ते कोन्या, और भी है। क्यों जुलूस दिखा रही है तू, हैं? अच्छा तो थारा काम लाग रही करण, इब कपड़े साफ ना धोए तो फायदा के है? कोई और अरे फिर या मेरी माँ भी तो थी, ये इतना सरफ मर, एक कुर्ता पजामा ने छोड़ देंदी, दूसरा और गेर देंदी, हैं? इसका सूर सीख ले तू। तेरी माँ की तरह मेरे तो ना धोए, ठीक है, धुवाने हो तो धुवा ले, ना तो ना सही। भूंडे भड़क बैठा दी। घणी खर्चीली सै। ए, फूक दे माँ, फूक दे और के करूं? फूकना पड़ा, गमला तक दिमाग लाल कर दिया जमाए। न्यो कर। हाँ। अन तो मेरे तो बिलाबर होगी और तेरे तो भी होगी। मेरी बुआ ने बुला ले। तेरी बुआ ने? हाँ। जा कुछ समझ आ जा तो अक्कल आ जा तो इसमें। बुलानी पड़ेगी बेटा, न्यू तो कोई ना पार और वो तो असल में छोरी भूंडी करेंगे छोरी ने, पर प्यार तो समझा जाएगी। हाँ, प्यार तो समझा जाएगी बेटा। मानण वाली तो सै नहीं या। हद कर दी बेटा, कती घणा नुकसान करे बेटा। या तो घणी मोकळे हाथ की सै जमाए। आए, देखा ना, छोरा समझावे तो था, अक इतना ना गेरा कर दे। दे छोरे का भी क्यूकर सर पर चढ़ गई, फूटे तो फूटे, कती जोजरे भी हो गए। के करूं, क्यूकरे भी ना काबू मानदी। भाभी। मैं ना दे, राम राम। राम राम, राम राम। और आ रही? हाँ। यो घर का तो बहू ना कर ले, तू हो रही दुखी। अरे बहू के कर ले, बहू की तो बूझ जाए मत ना। 100 के 60 बनाने वाली सै, न्यू भी कोई ना के बस ये बना दूं। फिर बढ़िया सै, 100 के 60 बना के बरकत करेगी। हाँ, इसी चाहिए थी भाभी, ना खर्चा बढ़ता है, 100 के 60 बना दे, तेरा भी गुजारा। अरे 100 के तो 200 बनाना चाहिए, उल्टे 60 ल्या दे सै, बताती कोन्या। अच्छा, हाँ। न्यू कहे भाभी। न्यू तो कहूँ थी। हाँ। आ जा ना भाभी, बैठेंगे, तू तो खड़ी रहेगी। मैं फिर संभल लूंगी, चल। और बाल गुरु ठीक सै? बुआ नमस्ते। नमस्ते बेटी, नमस्ते। बूढ़ सुहागन हो, सुख शांति दे, तेरे भाई भतीजे बने रहे, नौवें महीने मेरे पोता हो। बैठ जा बुआ, मैं चाय बना ल्यूं। और ठीक सै ना बुआ? हाँ बेटी, कती बढ़िया। ले यो ले जा। ले माँ। और चाय बना ले तेरी बुआ ताई। ठीक सै माँ। हाँ। हाँ। वो तो बहुत सेंट है। ए, कितकी चंट सै, ओढ़ण पावण की, टिक्के बंदिया की चंट सै, धंधे की चंट कोई ना बेटवा दिया। अरे देखिए, भाज के खाट ल्याई सै। अरे, सतरी बोले सै। तू कम तो कह सै, कम ताड़े तो ना दिख जाएगी, अक तेरे पा दाब दे, मेरे ना दाबे। हाँ, या तो सै, अरे, या तो बालक सै। ज्ञान सही तना। बालक सै, कोई ना, सीख जाएगी। अब मैं न्यू कह दूं ना, ले तू नौसंदे, मैं चूल्हे पर रोटी पो दूंगी। न्यू कहेगी ना, धुम्मे की हो जाएंगी और मोटी पोवेगी, मन काम ना लागे। ओहो। हैं? और 4-4 किलो दूध गैस पा वाला ननद, नौकरी पेशा हो तो मैं भी न्यू मानू। हाँ, ना लोभ करे। ना भाभी, या गलत बात है इसकी। चूल्हे की रोटियां की तोड़ भी ना होती। निकम्मी ने पौनी ताप चाहिए। अरे या तन्ने न्यू का हक ना मन बढ़िया ना लागती। हाँ। सूर कोन्या चाहिए इसने। चूल्हे पर चा चूर और साग बना लूं ना, न्यू कहेगी मन्ने तो बांस आवे सै। ए। और लखा, लत्ते धोवेगी ना, चारा लत्त्या में इतना सरफ गेर देगी, बाजू ना काढ़ने, पानी गेर दे, गद्दे सी न्यू। ओहो। अरे हाथ मत खोस ले, कोई ना। अरे यो तो भाभी घणा सरफ गेरना बढ़िया भी कोई ना, लत्त्या में तो लिकड़े कोई ना, वो चाम से हो जा। हाँ, लिकड़े कोई ना। बिना गया तो और सरफ तो क्यों लत्त्या ने साफ करे ना। मसलेगी ना जब होंगे, और ढंग का गेरेगी तो बढ़िया होंगे, हाँ। ना तो साबण साबण रहेगा। या तो देख, सूर कोन्या। सूर कोन्या। न्यू कहूं सूं, छोरा शहर में जा ना, बर्गर, चाउमीन, और के बोलो, पिज्जा, पिज्जा, पिज्जा के कम है, पिज्जा, पिज्जा के अगला गमला कहना भी ना आंदा, जाए रोए का। हैं, देखे, टिफिन भी मंगवा लिया, रोटी पौण की मारी। चटोरी सै। घणी सै, थोड़ी कोन्या। पढ़े लिखे बालक आजकल के न्यू करै सैं, घर के रोटी खाकर राजी ए कोन्या बरे। हाँ। ला बुआ, चा पी ले, ला माँ। ले ले ननद। आए बहू। हाँ बुआ। एक बात बताऊं? हाँ बुआ। पहली बात तो तू न्यू बता, ये थारी भैंस नाट रही है ना? हाँ बुआ। दूध कोन्या? हाँ बुआ। ए बेटी, माड़ा पाणी चढ़ा लेती या दूध में पत्ती। देख बे, गलत बात है, अपना घर देख के खाइए अर पड़ोसी देख के कमाइए। दे बेटी, बुरा मानिए मन्नै। ना, मैं तो कोन्या मानती बुआ, मन्नै नहीं दिखता अपना घर? मैं तो देख सारा काम करूँ, के ना करती। वो बात मान ली बेटी, पर थोड़ा थोड़ा स्वार्थ करै ना, जब ढूंढ बस्या करै। अरे तन्नै ना बेरा, तेरी सासू नै तो कितनी तो सट्या की मार खा राखी सै, अर कितना धंधा कर राख्या सै। अर बेटी, न्यू कहा करै, लुगाई तो ढा दे सुई तै, अर मर्द माणस तो कस्सी तै भी ना ढवै। बेटी, थोड़े थोड़े तै, बूंद बूंद तै सागर भरया करै, अर देख के बरत्या करै। देख के बरतूं बुआ। ए भाभी, मैं तो खड़ी खड़ी आई थी। हाँ। यो धानां का काम चाल रहा सै ना? धानां का तो चाल रहा ननद। घणा दाबा माच रहा है कती ए। अरे भाभी, कुछ तू समझ, कुछ देख, बोली तो कोन्या, अरे पड़ जाएगी ढाल। न्यू कहूँ सूं, हमनै तो माँ बेटा न्यू पाड़ पाड़ के ले सै, अर तेरी इतनी तो राख दी, अक मंदी बोली सै। कोई ना भाभी। शर्म राखेगी तेरी। वाए बात सै, दूसरे का बालक न्यू है ढाल गेरना ना सै। बहुत मुश्किल है अपने आप में ढालना। अर समझदारी वो है जो भाई अपने उसके हिसाब से सह जुजना अपने कुणबे के बल ढाल ले। बड्डा आदमी न्यू चाह्या करे। आई ना कत्ती सता ढाल बोलूं हूँ, तो माई बेटी न्यू कर ले, बेटी न्यू कर ले। ले बरे। माखी ना बैठण देती भाभी, मन्नै तो दी समझा, अर और कह जांगी जानती, अर ना माने ना, फेर फोन कर दिए, मैं के फूफा नै खंदाऊंगी, अर वो लावैगा दाब। मर्द माणस की बत्ती लाग्या करै ननद। है ना? हाँ। अर तो बता दिए, जो समझ, जानती भी समझा जांगी मैं। ठीक सै। अर काली ना मानना, मन्नै बेरा सै। तन्नै क्यूकर ल्या बसा सै मेरे भाई के जाए पाछै। नहीं आवा ना, तो के करूं, देख्या ना जांदा इतना। भाभी, मैं तो शुरू तै देख, तेरे हिसाब तै चाली हूँ। कदे औकात बत्ती के मांग्या हो, हैं? मन्नै बेरा भैया, मेरे घर की के औकात है। ना पावे, हाथ का दिया लेगी है, जिसा दिया उसा ही। अरे भाभी, तन्नै बहुत मेहनत करी है ना, मेरे भतीजा भतीजी की रे रे माटी हो जानती हो, सांतरा भूल्या नहीं जावे। अच्छा, चल भाभी मैं। हाँ, अच्छा, चल है। हाँ। ले तो। आ जा तो। जाओ, एक सूट सा भी। ले डांगरां नै संभाल आऊं। सुना है? हाँ, तेरी ए सुणता आ रहा हूँ। तेरी बुआ आई थी। मेरी बुआ आई थी? हाँ। अच्छा, फिर या फेट का हूँ तो जाऊँ। गई भी बात है। न्यू कर गई? और सुन ले, तेरी माँ नै ना बुआ भी सिखा दी। बुआ नै तो कम तै कम न्यू सोचणी थी, अक थोड़ी हाण डटेगी, बढ़िया तरिया बोले, अच्छी तरिया वो करे, पर तेरी माँ इतनी चाली है, बुआ भी सिखा दी। इसा के सिखा दी? मेरी बुआ के प्रति मन्या कहवै तू, ठीक सै, सब नै एक लाठी हाँकै मन्या तू। इतनी कामण लुगाई जो मेरी माँ के मिलके मेरा फूफा नै मेरी बुआ नै म्हारा घर बसावा राख्या है। तन्नै रोटी टूका दिया होगा, सुथरी तरिया, उल्टी सुल्टी तो ना बोली होगी। मन्नै सब किमे दे दिया, ना उल्टी बोली, पर मेरे में भी दिमाग सै। तेरी माँ नै बताई तेरी बुआ के, जब बतावा मेरे तै भाषण देगी। सुन मेरी बात है, तेरे में दिमाग होंदा लिया कहीं है ना बड़ा म्हारा घर में तेरे तो है ना, इब थप्पड़ां की कसर रह रही है, मैं सोचूं, अब तू छोड़, तो मार दे, या ही कसर रह रही है, ठीक है ना, मार दे बेशक। मैं कोन्या हाथ मार लाग रहा है। बीरबानी के मार दे, ऐसा भीत के मार दिया, मारूं कोन्या, पर स्याणी लुगाई, आंख्यां का इशारा समझ जा। कह दी तो मार भी दिया, ठीक सै ना, मैं ना अच्छी लागती, मैं तो अपने घरां जाऊंगी। के बावली लुगाई, तेज नहीं होया करदे। हमने के दिखे माँ बेटा ने, अर जा, चल उड़ै, वा बाछड़ी वा काटड़ी नहीं है, उनका आगा जूठ जाठ कट्ठी करके अर चून मार दे। जूठ भी खवाया करे, अलग तै भेज दे उनकी, मन्नै ना आता। जा, जा, सिखाऊंगा, सिखाऊंगा। अरे मेरी माया, मैं कितना गाम चल्या जाऊंगा, जब कौन करेगा? मेरी माँ करेगी? ए बावली लुगाई। मन्नै ना कर रखे अपने घरां। कोई ना, मैं सिखा दूंगा। आजा, आजा। देख, आ जा। आड़े का तो बास हो रहा है। या कुंडी ठा। ए आ रही चून की। ए, मेरी बात सुन। न्यू कहा करे के माँ के पेट में सीख्या करे। बाहर लिकड़ के तो सीख्या कर। देख, मुट्ठी भरी चून की, ए न्यो, न्यो, ए न्यो रला, और ए न्यो रला, और इब आड़ै रला के देख तो। कोई ना, हाथ तो धो लिए। अरे यू क्या करया तन्नै? बावली लुगाई, न्यू भी को चून न गेरया करे। एक बात बता, उस चून में क्या होगा? उनका पेट भर जाएगा, अच्छी तरह दूध दे देंगे वे। बस, हैं? बताऊं, बरकत होवे कोन्या, माँ भी ठीक करवावे, फिर न्यू कहेगी माँ की। सुन ले बात है, तम तो हर एक चीज में ना कती न्यू थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा करो हो। अच्छी तरह खाएंगे, जब तक उनका पेट मोटा होगा, उनका बच्चा अच्छा होगा। फिर तो न्यू कर भागवान है। हर एक चीज में ना, ना, ना। आप ही भरया करो ना बेटा। मेरी बात सुनेगी? हाँ। ट्या, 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 ट्या। इतनी बोला, इतनी समझ भी ले तू। न्यू करे, और ठेका धरया हो उड़ै। सारा मुंदा मार दे चाकी में, दल, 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 खोर भटकी। एक बात बता, इब हम हैं, अच्छा खाना खाएंगे तो अच्छा काम करेंगे। इब उन्हें अच्छा ही खाना बढ़िया पेट भर नहीं मिलेगा, यो मिला दिया कि मैं दवाई है जो उनते दे दी थोड़ी सी। तू एक कदम करके और दूर हो जा, ये तो रोज का काम है रे, बावली मूरख है। चल पोछा मार दे तू। मेरी समझ में ना आते तुम। कह रही थी पोछा ना मार दिया, क्यूकर समझाऊं, क्यूकर सूत में नहीं आवे। या तो कती घर का तोड़ बैठावेगी, भला बूंद बूंद तो घड़ा भरा है, हद कर दी। ओए माँ, देखियो तो नरा पतला हो गया। और दूसरे बेहूंगी, मेरी सासू ने बेरा पाट गया ना, वा तो चिरड़ चिरड़ करेगी, इन्ना कुत्ते आगे घेर हूँ। बात कर। कुत्त्या ने बुला ल्यूं, ना तो आएगी ना मेरी ससुर, उन्हें जान पाट गई तो इतना कलेश कर देगी, बहुत घणा। और आओगी ना, उससे पहले तो बह लूंगी मैं। कूर, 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 कूर। आ जाओ तावले, तावले, ना तो आ जाएगी वा। लो। माँ बेटा कती है ना, फांसी तोड़ देंगे मना। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। खा लो, खा लो, तावले, तावले। आए, ए बावली, ए पागल, यू क्या कर दिया? कर के दिया? पतला था, कुत्ता ते गेरूं, दोबारा बेलूंगी। ये दोबारा बेल, बाखर में गेर दे, खोर में गेर दे, डांगर आगे। अब सुन, न्यू करया करे है तू, कती इतनी पागल क्यूकर होगी? कुत्त्या का भी तो धर्म हो है, इन्हें की दी और म्हारे तो रोटी दे रहे। अरे बात के है, के बेघर उतर गयो गाल में थारा? देख ले बेटा, देख ले। हाँ, रोटी पो के गेर दे, चून गेरा कुत्ता आगे, देख ले। इधर ले चल, खोर में गेर। ए, नाश करनी तू, कतिया जमाई ना तो कतियो जाड़ काटेगी, या तो ढूंढ ना। तो चुप रह माँ, कोई बात ना, और बे लेगी, के जुल्म हो गया? देख ले तू। तू भीतर जा माँ, कोई बात ना। रेखा। हाँ। खोर में गेर दे। ए बावली। जब एक बार तू न्यू बता। हाँ। एक बार न्यू बता, इनने की दी और म्हारे तो रोटी है यार, इब हम इनने ना नाट जा। बताऊं, यू तो खोर में गेर दे और बे लिए बत्ती, रोटी पो के जब गेर दिए। हाँ, या देख, स्याणी है। दे चंदा देखे, ठीक है। चल, ओ लाल पड़ता गाल में, बावली। भूंडा काम हो गया। या तो क्यूकरे काबू में ना आवे। अर मेरी बुआ भी समझा के जा ली, आना फूफा ने बुलाऊंगा इबके। मेरी बावली जमा, न्यू तो या घर का नाश हो जाएगा म्हारा का। माँ, हाँ कोई ना, तू शांति राख, समझ जाएगी माँ, रोला अच्छा नहीं होता। ठीक है ना बेटा, रोला का मन ना। ए माँ, तीन माणस हैं? हाँ। प्यार तो रहना चाहिए। हाँ, प्यार तो रहना चाहिए बेटा। मेरी माँ, कोई ना, मैं टोटा सह लूंगा और कमा लेंगे। ए माँ, कलेश अच्छा नहीं होता घर में। एक सड़क आया, दो ड्रमी फालतू चून की फूक देगी। कोई ना, आ जा, मैं फूफा ने बुलाऊंगा बुआ ने। बेटा, थोड़ा सा देख रही थी, इब न्यो करा सा ना करवा सा, मन्ना कती बस बेटा, कोई ना, सुहांता ही कोई ना। माँ, मन्ने बेरा है, तो थोड़ा देख रही थी। हाँ। माँ, या तो कोन थोड़ा देख रही, या कोई ना मानना माँ म्हारी। सूर कोई ना बेटा, न्यू कितना गेरा करा है न्यू। फिर क्या करा जब के तो बाल पड़ ले और क्या गेर ले, हम इसकी बाल पड़ लेंगे माँ। समझानी पड़ेगी बेटा, समझा सहज सहज। तू चुप रह, मैं आप समझा दूंगा, मैं आप लाइन पर ले आऊंगा, आराम ते प्यार ते। आजा। ठीक से बेटा। मैं तो छक ली इस बहू तो का का करना। कदी टेंशन बढ़ जा सा मेरा तो। मैं तो छक ली, वो तू हमारी सी। माँ। अरे हाँ। मेरी बुआ फूफा धोरा फोन कर दिया मन्ने। अच्छा। और मैं ना पाऊँ ना। हाँ। बेरा से सारी बात मन्ने बता दी फोन पे। हाँ। मैं जाऊँ मंडी में। मंडी में क्या करेगा? पीसे ले आऊंगा धाना के। अच्छा, पीसे ले आओगा। हाँ। लिया बेटा। मंडी में जाओ। हाँ। तो सामान ले आइयो मेरे ताई। के ले आऊं, बता दे। पिज्जा ले आइयो, बर्गर ले आइयो, और मातू वाली जलेबी ले आइयो। ले दूंगा। और ये बालोठा वाले समोसे नहीं है? हाँ। एक तो न्यू दुकान है, एक न्यू दुकान है, न्यू आली के ले आइए। फिर जाऊं तो मैं घुमाणा गा, बालोट क्यूकर जाऊंगा, बावली? अच्छा, जब उड़े ते ले आइए ते। अरे फुहारा पे पनीर के बढ़िया ब्रेड उतरे हैं, उड़े ते ले आऊंगा। ठीक सै। समोसे ले आइयो। हाँ, समोसे ले आऊंगा। मेरी 2 दिन की बाच जाएगी। ठीक सै। और तावला आइए। ठीक सै। हाँ। माँ, मूर्ख सै, इसका बुरा मत मान्या करे। देख ले ना। जाऊं घुमाणा है, और न्यू कहे। पिज्जा ले आइए। कोई बात ना माँ, खा लेगी। खाण पीण की चीजां पर रोले मत करो तम कती। रे या काम ना होती, किरा क्या की बना सै, या पेट में दर्द हो जा सै। बावली तो खाना तो अपने घर का ही बढ़िया हो सै। बावली नहीं समझती माँ, हम तो समझेंगे, बालक नहीं समझे। कि क्यों काम का टेंशन लिया कर, तू मन्ने भी देवे है। बावली तापे ना है, बोले, ओ ले ये समोसे, ये डाल के पनीर के ब्रेड उतरे हैं गुहाना फुहारे पे। चलो कोई ना, तो ठीक है, मेरी बुआ न फूफा न डांट लिए, मैं ना आण पाऊं तो माँ। अच्छा बेटा, डांट लो। और ना डटे, आ तो घणी भूंड भी मत देवाइए, कदे काम का या कि मोह बक दे ऊपरा तली के हो जा। ना, कोई ना, कोई ना। और मनो आड़ती नु बोले, जा, जा ना, फिर तड़का ना मिलना, ना तो मरो कुंवर आ जाए। हाँ, बस तो जाता है, लिया। फिर वहाँ पीछे कई दिन पर बात चली जाएगी। हाँ, और भी ना सारे मिलना से फिर, जा लिया। देखे, मेरी बुआ नर फूफा न नाराज नहीं होना चाहिए। बचाला तो कह दिए, कोई ना बे, तू कह ले, जो कह ले, इन्हें नहीं कहने दिए। अरे बुद्धि का बितकानी ना आण दूं बेटा मैं। हाँ। जा तू, चिंता ना करे। ठीक है। लिया। देख किसे दुखी करे सै, छोरा का फोन आ गया। बता, मूर्ख सै, बदनामी होवे, हैं? सोच समझ के अपना घर बसा ले, क्या रिश्तेदार दुखी होवे। और जितना मटक मटक के कान है ना, हाँ। इतनी सतरी बात कही है ना, तो वा बहू बुरा माने और काम भी चाल जा, सम भी जावे। मैं समझू हूँ, भगवान है, अक लाठी में ना टूटा, सांप भी मर जा। और देखे, मन्ने तो बेरा सै, जो तेरी भाभी ने दुख काटे सै, दुख काटे सै, अरे या बहू तो बेरा है सै। या बहू जा काम बला जानती, हैं? अ तो इसने दुख ना हो, और म्हारा किसान भी दुख ना हो, और भाजन का वाह वाह कुआवे। वाह वाह कुआवे। इब लोग तो स्वाद लेण के हो हैं। कोई ना। न्यू नहीं सोचती बाबू, यो ढूंढ क्यूकर बसा रांड लुगाई ने, क्यूकर मेरा भतीजा पाला था। शांति रख, मैं सारी कह दूंगा। चल तो। ए, एक फूफा आ गया रे। राम राम भाभी। राम राम ना दादा। राम राम। ठीक सा ना? हाँ, ठीक सूं। तुम अरे? हम तो ठीक सा। ये तेरे दिए दिन सै, बोले आ जाओ। छोरा ने फोन करया था, कित गया भाई? आ नहीं दिया मंडी मत है। थारा सारा सामान था। न्यू बोली जब तो रास्ता करवा, रास्ता करवा, मैं न्यू गुथा भगवान है, लवाऊंगा छोरा ने। और शांति कर ले, को दिन सांस ले ले। सांस तो न लिया, न मेरे ते लेण दिया। ना पड़ा, न्यू मानगी, कदे रह ना जा, हाँ, और काम का सुख हो जाएगा, और लागे पाछे बेवा ना छोरा स्याणा हो जा, निदान बगा दिया कोन्या कंबल, कोन्या बेचारा की लकड़ी को है। हाँ, बस एक खोआ ठंडा दादा से। और तन्ने खर्चा घणा करे से। तन्ने तेरे पर बर्दाश्त नहीं होंदी, क्यों तन्ने तांगा तुलसी देख रखी देख रखी, के देखे, थोड़ी तो तन्ने भी बर्दाश्त करनी पड़ेगी, ठीक से, और बस जाएगा, और उस बहू ने भी समझावेंगे, टेंशन ना ले तू, और जा समझगी तो ठीक से, ना समझी तो हमारी गेल चाल, तेरी ननद और दो रोटी तने देगी, दूब भरनी है तेरी रोटी। और रिश्तेदारी का यू सारा उसे। गेल तो भुंडी लागूंगी, न्यू कह देंगे, बहू छोरा पे में दोष आओगा फिर। ना, ना, भाभी, इसी समझा का जागा, तू भी आड़े रहेगी, सतरी तरियां वा बहू रहेगी। हाँ, ठीक है। बस ऐसा काम कर दियो, कति बस जी सा आ और बताऊं, तेरे आगे कहेगा ना यो, काली मान नहीं। हाँ, मैं जा सूं। चा पानी बनवा दे ऊपर। हाँ, ले मैं पानी पुनी की कर दूंगी। और मेरा आगा काली माने की पाछे समझा दिए। तो जो पेट मत पाड़िए, के सका गया है? ना, ना, ले बता, तेरे ना का पेट पाड़ूंगी मैं। अपने बस ना सोचा तू कती। लड़ पर लाऊंगा लागी तो, और नहीं लागी। ना पेट तो अपनी भाभी ठा ले चालिए तो। लागेगी क्यों ना? हाँ? तू उसने न्यू दाब लाइए, इनका 3 किल्ले से। हाँ। एक ही तो दीवार, मैं भी अपना हक लूंगी। हाँ। हैं? और छोरे का फिर आधा रह जाएगा। ठीक है। ठीक से, बंडान दे, फिर छोरा भी पाधरा हो जाएगा। अर बहू भी बाधली हो जा, आधे में के कर खांगे वे? अरे छोरा तो पिस रह्या सै, छोरे तो पिसैं सैं भागवान। ठीक है, हैं? अर या दाब लागते है, बहू बावली कोन्या, लाग रह्या हो तो न्यू माने आ जा कमाई। यो म्हारी उम्र होती ना, हम तो डोगे की नोक तै डरा दिया करते। आजकल तो न्यू हांडैं सैं आगै आगै जणू जमा सप्पड़ की तरियां, रे रे रे, के ल्याऊं, के खागी, के ओढ़े पहरे। हाँ। जमा तो मैं बिगड़ गई। बिगड़ गई। हाँ। तेरे डोगे की नोक तै तो आज ताईं मेरा मीटर हल्लै है। हाँ। माड़ी ही दिखा दे है ना नोक, मैं तो कांप जाऊँ। और जीवैगी ना, इतना मीटर हलाऊंगा डोगे तै। दिखे हमनै। हाँ। तू तो मन्नै सांस भी ना काढण दे। भागवान है, दोनों कट्ठे मर ज्यां हम तो। ना, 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 इब तू मरण का नाम ना ले। हाँ ना, फिर मैं तेरे बिना मेरा गुजारा नहीं सै, जी नहीं लागे। होया पड़्या सै, तू तो सारे ढाळां तै चात्तर सै। रे डट जावा, बहू आ लेगी, न्यू कहेगी, बूढ़ा बूढ़ी अपणी बतलावैं सैं। हाँ, या भी बात सै। चुप रह। बुआ नमस्ते। नमस्ते बेटी, नमस्ते। बुआ नमस्ते। नमस्ते बेबे, नमस्ते। तू रह ना, बालकां नै बैठण दे, म्हारे तो बालक सैं, बैठ जा बेटी उड़ै। ना, मैं ठीक हूँ। ना बेटी, बैठ जा। बैठ जा बेटी, के हम बतलावांगे। अर बेटी, निरा मजाक आ सै तेरा फूफा तै, काली ना मानिए इसकी। ना बुआ, के काली? तो टेंशन ना ले, बालक बावले ना सैं, मैं देख कहा था, ठीक सै। ले बेटी, पहले तो ले, मेरे बालक सै तो मुंह दिखाई ला ले, ले। और न्यू कर, खोल दे बेटी ओल्हे नै, मैं तो तेरा बाप सूं। ये बेटी, न्यू कहा करै, ओल्हे की कोई काण कायदा नहीं करे करते, बोलण में तरीका होणा चाहिए, घर बसावा, बड्डे छोटे की इज्जत करो, या शर्म राख तो। आंख्यां का पर्दा हो सै, अपणे ओल्हे में कुछ ना धरया बेटी, आजकल कुण काढै सै? बेटी, सुण ले मेरी बात। हाँ फूफा। बेटी, तू अपणी सासू नै माँ मान, थारा घर बस ज्यागा। माँ ही मान रही हूँ फूफा, और के कहूँ मैं? ना बेटी, तेरी थोड़ी शिकायत आवै सै। बालक ना रह रही बेटी तू, और किसकी मारी मरावै, थारी मारी मरा सै। बेटी, शिकायत और मोटी सी कोई ना सै। घणा खोआ खंडावा काम करेगी, तन्नै सेधैगा। जब बुआ क्यां का खोआ खंडावा कर दिया, काम तै घर में कराया जागा, इनके घर तै गेरती हूँ, गैर चालती हूँ, किसे कै आती जाती हूँ, गलती बताओ। ना बेटी, या कमी नहीं है तेरे में, सौ की सौ है या। बस बेटी, थारी मारी मरा है तो भी समझ, उसनै भी समझांगे, वा के खागड़ी छूट रही सै। हाँ फूफा, बसण ना देती, ईब न्यू कर ले, ईब गैस पे न्यू मत करे, गैस होगी तो चलाई तो जाएगी। ए बावली। कोन्या बसण देती। ए बावली बेटी, कोई बात ना, चून भे के धर दे और अपणी डेगची में दूध घाल दे, ले माँ सलगा दिया, आग कर ले। सासू तो न्यू राजी रह, रे घी काढ़ दिया ता दे, री फलाणी धकड़ी आगी तोल दे, उस सब राजी रह। अगर बहुआं का बण जा काम, बहुआं नै राखणी है ना आंती लुगाई सासू। फूफा आई ना जब कती न्यू सोची थी अक अपणी माँ माननी है, पर 24 घंटे मेरा डंडा दे राखै, कोन्या बसण देती। जब मैं सारा काम करण लाग रही और फिर भी वा कहेगी तो छो तो उठाएगा। देख बेटी, सुण ले, सौ बातां की एक बात कहूंगा, तेरा जी करे तो मान जिए, तेरा जी करे टाल करिए। बे इसने मेहनत कर रखी है, मेहनत कर कै आड़ै तै ल्या रखी हो। और बेटी, चाहे या दूभर हो ना, तो हम अपणी गेल ले जाएंगे, हैं छोरा के 3 किल्ले। बेबे, तेरी बुआ लेगी हिस्सा, और बेबे, तेरी सासू लेगी हिस्सा, रह जागा के? उसमें के कर खा लेगी? और बदनामी बंधेगी वा न्यारी बेबे, न्यू कहेंगे, रे सासू ना सुहाई। और देख, बेचारी कितनी दुखां तै अपणा बेटा पाल्या था। मर्जी तेरी है बेटी, तेरे कांधा पे गेर दी, जी करे जुकर कर ले। अरे बेटी, एक बार तो तू बाहर का खाणा मंगवावे, तेरी सेहत के लिए हानिकारक है ना वो। कोई बात ना, छोटी मोटी बात के खर्चे से दस है। मेरी बात सुण भागवान, छोटी बात थूक, बालक सै, खाण के ऊपर मन्या कर, कोई ना, छोड़ दे या बात। जिनिस बेच कै आवे जब तो हरेक माणस ले आया। कोई ना, कोई ना। मचाए तो नहीं, जिनिस की बात नहीं है बेटी, जिब भी तू यो शहर में जा, जिब भी तीसरे दिन तू ले जा शहर में। अरे भागवान लुगाई। वो नहीं है घर बसते। भागवान है, ये खाण पीण की बात ना कहवे। तेरा जब जेठा मेठा हो, रमलू होया, जब पेटे की मिठाई 5 रुपया की लिया था लकुमा, बावली, बालकां नै खाण पीण दे। तन्नै नहीं बेरा, अपणी सासू के कहे में चालैगी, हमनै कुछ कहण की जरूरत है ना। चाहे के मैं मांगो, वा के बावली छोड़ ना ल्यावैगी। अपणी सासू नै कह तो फट दे छोरा न्यू कही फलानी चीज दे दे भाई, बहुत आई। बेटी, हमनै हाँ ना का जवाब दे दे ना, तेरी सासू दूभर नी है। सुण ले बेटी बात, जै तू मानैगी अपणी सासू की, ऊके कहे में चालैगी अर उसनै तू राजी बोलैगी, तो हम तेरी गैल सां, अर ना तो जीजी, हम तो अपणा हक ले ल्यांगे। अर उसने भी अपनी गेल्यां राखांगे, मेरे धोरे रह लेगी जीजी, नणद भावज रह लेंगे हम तै। बेबे तू आड़े एकली रहिए, अपनी मर्जी करिए। तेरी फिर बदनामी सारी उम्र नहीं उतरे तेरा सर पर। मैं तो अपनी सासू ने अपने धोरे राखूंगी, अर जो करवा कहेगी ना, न्यूए चालूंगी, कम खर्चा करूंगी। मन्ने माफ कर दो। माफ कर दे ना बहू, डट जा, जा तू अपनी भाभी ने घाल आड़े, जा खड़ी हो। ठीक सै बेटी, म्हारी आया की इज्जत राख देगी, आ तो बहुत बढ़िया खानदान की कुहावैगी। ना फूफा, ज्यूकर कहोगे न्यूए कर लूंगी मैं तो। आए, मेरी सासू ने ये ले जाएंगे, ना तो मन्ने राह गुंडे का बेरा, कित खेत सै अर के सै, अर बेबे ना मन्ने घर चलाण का बेरा। मैं तो बेबे अपनी सासू ने अपने धोरे राखूंगी, अर फिर आधे किले में हम के कर खांगी, मैं तो बेबे अपना ही राखूंगी, मानण में ही फायदा है। ए बेटी, कित जा सै? आड़े बुला ली तेरी सास। आ जा, उरे ना। हाँ। देखे, तो भी नरमा। ठीक सै। ठीक सै। इनका टोटा, इनका नफा। हाँ। एक दो बै करेगी टोटा, अपना आप देखेगी। अच्छा। और बेटी, माफी मांग ले। माफ कर दे माँ मन्ने। पूछ का काम करेगी, आ तो ठीक सै, ना बेटी, तेरा बराबादी हो जाएगी। ना, तेरे तो बूझे बिना मैं एक डंग नहीं टेकूं, ज्यूकर तू कहेगी ना न्यू चालूंगी। आया ना दीदी, ना रखा तने। हाँ, मैं क्या करूँ? के दिक्कत सै? गाल दी हो, भुंडी बोली हो, बेटी बेटी करूं बेटी, तू ए बकड़ा बकड़ा का बोला सै, घर बसाणा स्यान बात ना सै बेटी। कोई ना। बाहर के चुन चुन का खा जाएंगे। न्यू कहा करे, बालक बुद्धि है, समझाए तो ज्ञान आ जाए ना, ओ भी बड़का हो सै। हाँ, और नहीं सै। और बेटी, आज पाछे शिकायत नहीं आनी चाहिए इस बात की। कोई ना आवे फूफा। सासू बहुआ का मेल होगा ना, उड़ा लक्ष्मी आवेगी। ऊपर तो मार जाइए। और जै बेटी थारा रोला में ओ छोरा कुछ सोच गया, फिर के करोगे? ना, इब कोनी शिकायत आवे फूफा, किसे ढाल की भी ना। ठीक सै, और अपना बेटी करके राख तू भी। मैं तो बेटी करके राखूं सूं, मैं क्या कुछ कहूं सूं इसने? चल बेटी, कर ले काम। मैं तन्ने कदे कुछ नहीं कहूं, ठीक है ना? ज्यूकर तू कहेगी ना, न्यू चालूंगी। ठीक सै बेटी, तेरे बुआ की, तेरे फूफा की रोटी घाल दे। ठीक सै माँ। राम राम बेबे, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने, हमने नाटक न्यू काढ़ा है। ए बेबे, भी मान गई, भी ठीक, सब सारे जगह बेबे। और मैंने कुछ जिस भाई का कामल बहू आ जा ना, भगवान मैंने कहूँ उसका सुख शांति होवे है, और जिसका निकम्मी आ जा ना, वो भाई फंस जा बिचाला, कौन सी की कहवे। अरे बे, कर्म सोच समझ का करना चाहिए। घर देख के खा और पड़ोसी देख कमावे। जो लुगाई घर देख के खागी, खर्चा बरतेगी, सासरिया की ओर ते इज्जत मिलेगी, पीर की ओर ते इज्जत मिलेगी। अर बेबे पड़ोसी तक देवेंगे इज्जत। बे अच्छा काम करेगा, उसने सब अच्छा बतावेंगे। जो भरंड मचावेगी, घर आमदनी तो बत्ती खर्चा करेगी, वा भी दुखी, क्योंकि इतना आमदनी तो बत्ती खर्चे कै दिन मिलेगा। एक दिन बिरान माटी होवेगी, पड़ोसी भी न्यू कहेंगे, "बड़ी पागल है।" ना बेबे, घर देख के खर्चा करना चाहिए। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या, और बे शेयर का चोट्टा मार दिया करो। राम राम। न्यू कहा करा के भले अपना काम कर, दुनिया सरावे, समा बढ़िया बात या है बेबे। बड़ी ढंग के कस है। और तीनों भाग्या दास। मैं कितना सूं। राम राम बेबे, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने, हमने नाटक न्यू काढ़ा है। ए बेबे, भी मान गई, भी ठीक, सब सारा जागा बेबे। और मैंने कहूँ, जिस भाई का कामल बहू आ जा ना, स्वर्ग में साझा हो जा है। बेबे, के कहूँ? बता दो। मैंने जानी और कोई सी बोल रही। फिर तो न्यू कह देती, बेबे रिश्तेदारी माना।